छत्तीसगढ़ी लोक नाचा संगी जहुरिया, ग्राम भिलाई डबरी, जिला बलौदा बाजार, छत्तीसगढ़ के हारमोनियम के आवाज बढ़ा। जम्मो संगवारी मन के डहर ले आप सबो दाई दीदी भैया बहिनी मन ला सादर नमस्कार, जय जोहार। आओ, आओ, मैं अपन जम्मो कलाकार से आप सब झन ला परिचय करा दंव। हमर संस्था के बड़े जोकर जे आप मन ला पुलिस किसान के गेटअप में दिखत हे, ज्यादा हो, ज्यादा हो। एकर नाम हे सुरेंद्र कुमार कुर्रे, ग्राम दामापुर, जिला कवर्धा के रहने वाले हैं। हमर दूसरा जोकर, जेन ह पुलिस वाला के गेटअप में दिखत हे, एकर नाम हे राजू राम बंजारे, ग्राम पिटकुली, जिला बलौदा बाजार के रहइया। अउ हमर हास्य कलाकार छोटे जोकर, जेकर नाम हे, जे आप मन ला कोतवाल के गेटअप में दिखत हे, एकर नाम हे बालाराम बंजारे, ग्राम भिलाई डबरी, जिला बलौदा बाजार के रहइया। हमी कलाकार पर हमी ज्यादा मजा तो नहीं सुनावत। हमर जोकर के साथ ये परी के भूमिका निभाथे, जेला नाचा गम्मत के भाषा में कहिथन नजरिया जनानी। एकर नाम हे दसरू उर्फ आशा नवरंगे, ग्राम तारेगांव, नवागढ़, जिला बेमेतरा के रहइया। हमर संस्था के प्रमुख नायिका, जे हमर संस्था ला 22 साल से अपन सहयोग देवत आवत हे, अउ हमर कॉमिक में कभू गंगा तो कभू मंटोरा के रोल निभाथे। एकर नाम हे सुमन धरू, नगर पंचायत बिल्हा, जिला बिलासपुर के रहइया। हमर संस्था के प्रमुख हीरोइन, जे हमर कॉमिक में कभू चंदा तो कभू पूजा बन के अपन भूमिका निभाथे। एकर नाम हे विशाल उर्फ भारती रानी, ग्राम कानाकोट रोहासी, जिला बलौदा बाजार के रहइया। हमर संस्था के डांस डायरेक्टर चुलबुली नायिका, ये हमर कॉमिक में चंदा बन के अपन भूमिका निभाथे। एकर नाम हे जिया रानी, ग्राम नवागांव पलारी, जिला बलौदा बाजार के रहइया हे। हमर संस्था के सबले छोटी, सबसे भोली नायिका, ये हमर कॉमिक में कभू कोतवाली तो कभू मितानी बनथे। एकर नाम हे संतु उर्फ सुहाना साहू, ग्राम अड़सेना, जिला रायपुर के रहइया। हमर संस्था के मैनेजर एवं ढोलक मास्टर श्रीमान दशरथ बारले, ग्राम भिलाई डबरी, जिला बलौदा बाजार के रहइया हे। हमर संस्था के संचालक, गायक अउ बेंजो वादक और नाम हे तोमन कोसले, ग्राम खैरासंडी, जिला बलौदा बाजार के रहइया। हमर हारमोनियम मास्टर श्रीमान हरिदास मात्रे, ग्राम सिद्धेश्वर धाम चारा, जिला बलौदा बाजार के रहइया हे। हमर तबला वादक भूपेंद्र कुमार बंजारे, ग्राम घोरबंधा, जिला मुंगेली के रहने वाले हैं। हमर पैड मास्टर हे प्रवीण कुमार नारंगे, ग्राम भैंसा हथबंद, जिला बलौदा बाजार के रहइया हे। हमर झुमका वादक फागुराम टंडन, ग्राम मोहगांव अमसेना, जिला बलौदा बाजार के रहइया। अउ हमर जम्मो संगवारी ला सही सलामत अपन मंजिल तक ले जाने वाला हमर रिंकू साहू, ग्राम सिद्धेश्वर धाम चारा, जिला बलौदा बाजार के।